कपड़े तो सारे गंदे गए, न्यू मान ले, बस खाण पीण की चीज और घाल दी हूँ, रास्ता में खा लेंगे, कुछ लेणा ना पड़ेगा। होगी के पैकिंग? करण लाग रही हूँ पैकिंग भी, सारा सामान देख देख के घालणा पड़ै है। वो न्यू कहूँ थी। हाँ, बता। एक दो दिन की छुट्टी और ना ले लो यार। एक दो दिन की छुट्टी? मैं कोई कंपनी में थोड़ी लाग रहा हूँ, फौज में लाग रहा हूँ, ठीक? उड़ै फिक्स हो है, इतने दिन में आणा हर एक दो दिन के, 3 दिन का तो रास्ता रास्ता सै, 3 दिन में पहुँचूंगा उड़ै, तो एक दो दिन पहले ही जाणा पड़ै सै। फिर एक दो दिन आए हुए रुक जांदे फिर। आए हुए। आपको नहीं तीसरे दिन छुट्टी मिल जा आपने। न्यू देख, 60 दिन हो गए मन्नै पूरे, 2 महीने छुट्टी आ रहा था। इब एक दो दिन न्यू तो फिर आगे फेर न्यू कह देगी, आ जा जो रुक जाओ। तो देख स्याणी, फौज में तो जाणा पड़ेगा और वा ड्यूटी तो निभाणी पड़ेगी। चलो ठीक सै। और वो न्यू कहूँ थी, कपड़े तो थारे इसमें घाल दिए हैं और खाण पीण की चीज भी घाल दी है, और कुछ सामान हो तो बता दो, याद करके घाल दूंगी इसमें। और के घालणा सै? और मन्नै ढंग तै इसा लागै है, तो तेरे लत्ते घलवाण नै हो रही हो कि मैं भी चालूंगी। फिर या के कहण की बात है? हाँ। सब फौजी अपणी बहुआं नै लेके जावैं, थाम ए इसे एक हो जो ठाओ और बैग नै एकले चल देओ। एक बात बताऊं, आड़ै भी तो चाहिए, माँ बाबू की सेवा करण तै भी तो कोई हो, हैं? मैं तन्नै गेली ले जाऊंगा, फिर न्यू कहेंगे लोग, देख इसा ब्याह होया, इसी बन्नो आई है, गेली चली गई। तो मन्नै गाल कोनी, तन्नै मिलेगी, न्यू बहू ही इसी थी, छोरा नै तो ले जाणी पड़ी। ठीक है, फिर मैं के जा ही बैठी हूँ, माँ बाप की टेंशन मत ना लिया करो, पूरा ध्यान रखूँ मैं इनका। मन्नै को तो इसमें चार्जर भी घाल दी थी के? सारी चीज घाल राखी, इब देख लियो, इब सामान कुछ रह गया हो तो बेरा कोनी। ना, और तो फिर ना याद रहा करे आपका। ये हो गया, ये भी टाइट हो रहे हैं सारे। लो। ये और घाल ली कार्ड अपना। अरे, यो तो ठीक सै। यो याद दुआ और ध्यान तै जाइयो और फोन कर लियो, कदे फोन ना करो। ठीक सै, फोन भी कर लूंगा और सारी बात है, मैं पहुंचा पाछै, पाछै की बेरा कोनी, पर ट्रेन में रहूंगा, इतने तेरे धोरै फोन लूंगा कर। चलो ठीक सै फिर। कई बार ला दी छोरे नै। हाँ, और के, मौसम भी खराब हो रहा है, बस लेट हो। ठीक सै बाबू। बेटा, टाइम पर रोटी खाइए, अर तू पहुंचा पाछै फोन कर दिए भाई। माँ, टाइम पर तो थम गोली दवाई लियो, आशंका कती भी ना रहंदी। अर फिर थम चिंता कर ल्यो मेरी, मैं किते और जा सूं, अर कै साल हो गए लाग गए नै। अरे तो तू म्हारी चिंता क्यों करे है बेटा, हम तो आड़े हां। तू बाहर रहे है तो अपणा खाण पीण का ध्यान दिए और तबीयत का ध्यान रखिए। खाण पीण का ध्यान तो फौज आप दे है, हैं? बढ़िया बढ़िया खाण नै टाइम टू टाइम मिले है, तो या तो टेंशन सै ही कोनी। बस तो तू म्हारी टेंशन ना लिए बेटा, तू खुश रहिए और बढ़िया खाइए और बढ़िया पहरिए। हाँ। ठीक सै, कदे जोड़न के चक्कर में लाग जा। ठीक सै। जोड़ना के लगे था। यो गाड़ी की चाबी किथे माँ? अरे ले जाओ उसनै, आमीन नै, वो छोड़ आओगा, गाड़ी ले आके वो खड़ी कर दे। आमीन नै दे दियो, छोड़ आओगा और फिर वो आप खड़ी कर देगा गाड़ी ले आके। वो भी दो चक्कर काट गया। अच्छा। चाची कुहीं जागा संदीप, चाची कुहीं जागा? मखा भाई तैयार होण लाग रहा है। उसनै भी काम था, बतावै था मेरे तै, न्यू बोल्या भाई मन्नै काम सै, मेरा काम भी हो जाएगा और थारै नै छोड़ आऊंगा। अरे वो साला बाबू घूंट घांट मार ले सै, एक आधी बोतल बातल दुआ दी उसनै। ना, और के? आया था जिब दुआ दी थी मन्नै तीन बोतल, राजी हो रहा सै। ठीक सै, घणी भी ना दिया करना, तन्नै बदनाम कर देगा। और ठीक सै बाबू। बढ़िया रोटी राटी घाल दी इसकी। हाँ, सारा सामान पैक कर दिया, न्यू तो कोई टेंशन कोनी। ठीक सै बेटा। हाँ, टिकट टाकट ले लिए तेरी भाई, कागज कुगज सारे करे सारे। इसमें यो बैग न्यू ही ले रखा है बाबू। हाँ। यो तो लगेज में रहेगा, अर यो मेरे धोरै रहेगा। मेरा ना भाई, लाकड़ी तोड़नी पड़े है, सारा घर का काम, लुगाई बिना भी किमी घर बासा ना। बता भाई। बाबू। कुलदीप है। अरे उरा आ तू। बाबू, इन बनसटियां नै तो मैं भी तोड़ दूँ रे, रोटी बनाई है कि नहीं? मन्नै जाणा भी है। अरे किसे टूक पोए सै, ये देख मौसम खराब हो रहा है, बनसटी ल्या के गेरी ना ये भीज ज्या। अरे बेटा एक बात कहूँ सूं, देख, इब अपणी मेरी की उम्र रही सै रोटी पोण की, तू भाई कोई नौकरी ढूंढ ले, के तो सरकारी तो मिले कोनी, कोई प्राइवेट कर ले, तेरी सगाई सुगाई कर द्यां, किते ब्याह हो जा, तो भाई न्यू सै रोटी पोण आली आ जा, तन्नै भी सुख हो जा, मन्नै भी सुख हो जाएगा। बाबू, तेरे ब्याह की लाग रही है, मैं न्यू सोचूं मैं पहली पायां पे खड़ा हो जाऊं। अरे बेटा, वाए तो कहण लाग रहा सूं, किते नौकरी करेगा ना, जिद्दे ब्याह होगा ना, ब्याह भी कोनी होगा। सगाई आले आओगे तो सब तै पहले या बूझे, अक छोरा के करे सै? तो तड़के सांझी और के करण जाऊं हूँ, तैयारी ए करदा हूँगा। बेटा, तैयारी तो करे, तू तो सरकारी की बाट देखे सै, सरकारी तो मिले ना मिले, कोई प्राइवेट ए देख ले 15-20 हजार की। बाबू, इब सरकारी का टेम सै, अर प्राइवेट तो चाहे कद्दे भी कर ल्यो आदमी। अरे बेटा, करे ले फिर, देख न्यू सै, लुगाई बिना किमी घर बासा कोनी होंदा। मेरे तो टूक पो पो के नै देखिए, सारी आंगली बळगी। अर लुगाई तो भाई घर नै सुथरी ढाल जमा के राखै, टेम पर रोटी चाह पाणी बणा के दे दे। इब देख, बेबे दी ब्याह, इब तू अर मैं, इब होया रहो दुखी। कदे तू चूल्हा में फूक मारी जा, कदे मैं फूक मारी जा सूं। नू के भाई पार पड़ेगी? पार तो कोन पड़ै बाबू, या बात तो मन्नै भी दिखै सै, पर थोड़ा ही धीर धर ले। अरे धीर तो मैं घणी ए धर रह्या सूं। इब देख ब्याह सा हो रह्या सै, और भाई के बूढ़ा होके ब्याह कराएं तेरा? ठीक सै बाबू, तेरी तो सारी हाण ए बात रही जावै है। अरे बात ठीक कहूँ सूं मैं, तन्नै कोनी बेरा। बाबू, इब मैं बूढ़ा कोनी होया हूँ, मेरे हाण के बालक पढ़ण लाग रहे हैं। अरे तेरे हाण के आगे तो दो दो बालक हो लिए अर ब्याह भी हो लिया, और रामफल आला छोरा देख ले, तेरे दाईं का होगा। बस, तन्नै तो एक रामफल आला दिखै, ब्याह दिया तो के पहाड़ टूट गया? अरे बेटा, नू नी बोल्या करै सै, नू कह बाबू तू कह सै ना ठीक कह सै, अर जो तू करेगा वो सही ए करेगा। हाँ तो बाबू, मैं तेरी बात कोन टालूं, जुकर का होगा ठीक सै, पर थोड़े दिन और रुक जा, के बेरा मेरी सरकारी नौकरी में बात बणे जा। भाई, आजकल बालकां नै रोजगार का तोड़ा कोनी, ये काम करणिया होणा चाहिए। अर तू तो किते लागा उड़ै रोटी खा लेगा। अरे मेरे कान देख, बुढ़ापे में मैं किस तरह रोटी पो के खाऊंगा? ठीक सै बाबू, तू कहोगा जुकर कर ल्यूँगा मैं तो। हाँ बेटा, मैं तेरी भलाई की कहण लाग रह्या सूं। हाँ। अर तन्नै लागै है न्याऊ, अक बाबू यो के कहण लाग रह्या है। ना बाबू, न्याऊ कोनी लागै। माँ बाप अपणी औलाद खातर कद्दे भी बुरी कोनी सोचै। हाँ तो फेर तेरी भलाई खातर सोचण लाग रह्या सूं, अर तू समझै कोनी इस बात नै। ठीक सै ना, आज जा ना तो भाई कोई नौकरी देख के आइए। ठीक सै बाबू। हाँ, फेर क्यों मैं दो चार जगह जिक्रा चला राख्या सै, तो उड़ै बात करूंगा। अब भाई छोरा ला रह्या काम धंधे, आच्छे कमावै सै महीना आले दिन, तो फट दे काम बण जाएगा। ठीक सै बाबू। हाँ, ठीक सै, जा इब। छोरा भी बेरा कोनी कद समझदार होगा, ये अपना अपना बाल। इस आंधी नै तो खून पी लिया, कती आग बळ के नहीं दे रही। ए, तेरी माँ कड़ गई? बाबू, बाहर जा रही थी माँ तो। ये तो यार आले लिकड़े हो रहे हैं, क्यों दुखी हो रही है? इन तै के आँच बळै है? वो बाबू, आली तो कोना, लाकड़ी भीतर गेर राखी थी मन्नै, या बाल चाला नहीं, इस वजह तै ना बळती आग। तो मौसम ऐसा हो रहा है, भीतर भी नमी चढ़ जा है। अरे गैस पे पो लेती, के तोड़ा था गैस का? गैस की रोटी माँ ना खावै ना, माँ नै सेधै है, इस वजह तै मैं कहा चूल्हा पर ही पो लूंगी रोटी तो मैं। वा तो न्यू ए करती रही तेरी माँ तो, वा के चैन तै बैठण दे किसे नै। जा गैस पर पो ले, our new करिए, या मैं अरबी की सब्जी ले आया हूँ, मेरी तो या बणा दिए, अर थम के बणाओ, खा लियो। ठीक सै बाबू। हाँ, अर बढ़िया खाया कर। जा इब। बाबू नै आज तै पहले तो इस तरह मेरे तै कदे बात ना करी। आज तो कती सीधा इस तरह बात करै है, जाण तो कोई आदमी अपणी लुगाई तै बात करै है। तू तो डाका पर चाल रहा था। माँ नै बताऊँ के ना बताऊँ, अर उन तै बताऊँ के ना बताऊँ। कदे छोड़ ना, क्यों इतनी टेंशन लेण लाग रही है? बाबू ज्यादा टेंशन ले रहा है, जाण तो छोरा जा रहा है, अर या बता ना पावैगी कोई चीज की कमी हो तो। अर एक बाप अपणी बेटी तै भी तो समझा दे है, तो इस तरह मन्नै समझाता होगा बाबू। मैं भी कित सोचण लाग गई। छोड़ ना। और सब्जी तो मैंने बणा राखी है, बाबू पर अरबी पसंद है बाबू नू करूँ, आज तो अरबी बणाई दी, शाम नै बणाण की टाल कर देंगे फिर, और के करूँ, बाबू की बणा दूँ। और माँ रोटी खावै ना गी गैस की, बाबू नै तो कह दी गैस पर बणा ले रोटी। आगी माँ, कड़ै जा रहे थे? आए, तेरे ताऊ रामधारी की जा रही थी, वो छोरी के लत्ते दिखा रखे थे छुच्चक के। कई बार लगाया है थम भी। ए बेटी, उस सिमली नै चाह बणा ली थी, न्यू बोली चाह तो पी के जाइए, तू तो आवै ही कोनी नी। वो माँ, मैं न्यू कहूँ थी, कड़ै जाओ उड़ै बता के चले जाया करो ना। थमनै बेरा है कि एकली रह जाऊँ हूँ घर नै, मेरा जी ना लागता। और फिर ऊपर तै बाबू भी पूछ ले कि तेरी माँ कित गई। तेरे बाबू नै तो मैं बता के गई थी, और 100 रुपये लेगी उस छोरी के छोरा के हाथ में देण नै। तो बेरा ना बाबू मेरे तै पूछा था कि तेरी माँ कित गई। ए सै ए भुलक्कड़, कोनी याद रही होगी। और किमे काम था के तेरे बाबू नै? ना, बाबू नै तो काम कोनी था। और वो मैं न्यू कहूँ थी, निशा जीजी नै बुला ल्यो, और घणे दिन हो गया उसनै गए, मेरा भी जी कर रहा था, आ जाएगी। ए बेटी, संदीप छुट्टी है जिब तो आई थी मिलण नै खड़ी खड़ी। फिर के हो गया माँ, फिर आ जाएगी, न्यू है 10-15 दिन रह जाएगी। मेरा भी एकली का जी ना लागता, और थम भी घर ना, ना टिकते, चले जाओ कदे नूना, कदे नूना। और उनने भी 6 महीने हो गए गए, आज थोड़ी न गया है वो। और के भाई आवे जब भी आवे, भाभी धोरै कोनी आ जा? करूँगी बेटी उसके सासू ससुरा तै बात, वो भी तो बटेऊ बाहर रहे है ना, उनके भी वा एक है। फिर बात के करनी थी माँ, कह दो आ जाएगी 10-15 दिन। कोई बात नहीं, और जे भेजेंगे तो लिया होगा उसने, आमीन ने भेज दूंगी, गाड़ी खड़ी है अपनी, ना तेरा बाबू लिया होगा, और तो के बताऊं। ठीक सै। और इतनी देर ना लगाया करो माँ, मन्ने नू डर लागे जा ओड़ बड़ा घर में एकली ने फिर। कोई बात नहीं बेटी, घर में तो रहना ही पड़ेगा। इब छोरा बाहर रहे, नौकरी लाग रहा फौज में, तो वो रोज छुट्टी थोड़ी आओगा, हैं? ठीक सै माँ, नू है ना कि बाबू चाह पानी बनवाओ तो भीतर आण ती भी नू हो जा कि बोड़िया है भीतर। कोई बात ना बेटी, कोनी जाऊं मैं, क्या ना लिकड़ के जाऊं सूं, बस वो लत्ते देखने थे। रोटी बना रखी है के? हाँ, रोटी तो बना ली थी। ठीक सै, मैं खा ल्यूँ हूँ। एक जी तो करा मम्मा तो बता ए दूं। छोड़, खामखा लड़ाई हो जाएगी घर में, और तेरे ते दो चार सुना देंगे, अक या इल्जाम लगावा है। मैं करूँगी निशा जीजी तै एक बार बात, बुला ए ली, कह दूँगी आ जाओ, मेरी तबीयत खराब हो। के कहवै था? अरे कहवै के था, बाहर तै आया सूं, के मैं चाह पानी का प्रबंध करेगी ना? चाह बनवा दूंगी बहू पे। बहू पे बनवा दे, चाहे तू बना दे, हमने चाह की घूंट चाहिए। के कला? बहू बढ़िया बनावे चाह, इब मैं के बनाए जाऊंगी। अरे बहू तो बढ़िया बनावे ही, बहू तो सै बढ़िया। अरे तो बहू के हाथ का खाण पीण की आदत पड़ रही है। हाँ, एक बहू सै, या ए करके देगी भी अपना खाण पीण ने और जावां भी कित के। अरे एक के ठीक सै, घणी होंगी तो घणी घुलेंगी, और अपनी खराब मट्टी होगी उसमें। के बात? थम भी तो तीन भाई थे, थम कोनी घुली थारली बहू कदे? अरे म्हारा टेम तो अलग था, आजकल का जमाना बदल रहा है, एकली रह के खुश है। सही कहवै है, वह खेत में चले गए, आपां गाम में न रह गए, न्यारे न्यारे बारणे हो गए, कितना लड़ां थे। पहले काम ए इतना था, घुलण का टेम ए ना मिल्या करता, काम सामट जाओ थोड़ा था। सही कहवै है, मैं न्यू कहूं थी, उसने छोरा ने कह गई ना, और वह खेत में किमे बाड़ी बूड़ी बुआ दे, राम बरस रहा सै। हाँ, बस मैं भी न्यू सोच रहा था, मैं बाड़ी बूड़ी बुआ द्यां, भिंडियां बीज गेर दूं कि किमे हो जाए खाण जोगी। हाँ, एक डोली पे भिंडियां गेर दे, एक डोली पे बताऊं तू लगा देंगे खेत में, जावां तो साग तोड़ ल्यावे, अर घर की सब्जी वर्गी के होड़ सै। ना, ठीक सै, 10-12 पेडे हो जां, तो उस समय अपना तो कुणबा छक हो जाएगा, पड़ोसी भी खा लेंगे। गेलड़ी साल एक बेल घिया की थी, इतनी घिया लागी देश की। लेकिन ओगर गए थे घिया खा खा के। और वो वही सब्जी बढ़िया सै। ले फिर। इब क्या लाई रही है तू? वो बाबू ध्यान ना रहा। कोई ना, तो मन्ने के किमे कही सै, जा कर ले काम। बहू का मन किमे उड़ारू सा हो रहा है, नंगा में फर्क सै। ले कोई ना। काल जचा के गया था, आज फिर खिंडी पाई सै। ये डंगर भी, बालक भी, इन्हें पड़ी को रहण देने। ये ससुरे न्यू को नहीं। इसका फोन आवे सै। सुनीता। हेलो। हेलो, राम राम बाबू। राम राम बेटी, ठीक सै ना? हाँ, मैं ठीक सूं बाबू, थारी बताओ। हाँ, ठीक सां भाई हम भी। के बात बाबू, याद ए ना करते तो हम तो कति ब्याह के नचीत हो गए। हाँ, याद क्यों कोन करते भाई, तेरा ही घर लाग गया, ब्याह पाछे तू ही भूल गई बाबू ने तो। ना बाबू, भूली कोना। तो? और भाई ठीक है? हाँ, ठीक सै भाई। वो मैं न्यू कहूँ थी बाबू, तो हमने कई दिन हो गए आए, मेरे तै मिल जांदे, मेरा भी जी ना लाग रहा, क्योंकि आया तो मेरे तै जावे कोनी, मेरी सासू दुखी हो जा काम में, तो के तो तू आ जा बाबू मिलण ने, और के भाई ने भेज दे। बेटी, ठीक सै देखूंगा, और बाकी न्यू सै सुनीता, देख जी तो लगाणा ही पड़ेगा, पीर तो कुंवारी रहने इतना होया करे सै, इब तो भाई सासरा ए सै। अर देख, हम तो दोनों जणे सां, हमनै आप टेम कोनी, अर तेरे इसा घर लाग गया, तू आ जाए। बाबू, मेरे पै कोनी आया जा, न्यू कर तू आ जा मिलण नै, अर मेरी सासू कह देगी ना तो मैं तेरे गैल आ ए जाऊंगी फिर घर नै। ठीक सै तो भाई, टेम काढ के आऊंगा, इब तो टेम कोनी, राम भी बरस गया, बाड़ी बुआणी सै, किते बाजरा बुआणा सै। चलो। हाँ। ठीक है बाबू। अर भाई वो चल्या जा सै अपणे पढ़ण नै, अर मैं तो कही थी भाई किते नौकरी नाकरी देख ले, कि ब्याह शादी कर देंगे उसका, फेर नू सै ठाली हो जावां भाई, इतने बेरा सै रोटी भी हाथी पोणी पड़े बेटी। या तो सही बाबू, पर किते और नै रिश्ता भी देख लियो, किते बात करोगे जब भी तो बणेगी, नू थोड़ी ना है। ये भाई रिश्ते के नू थोड़ी हो जा सै, आजकल सै ना नौकरी लाग रहे ना, उनके भी रिश्ते मुश्किल हो रहे सै। अर मैं तो कई घणा ए समझा सै, मैं बेटा कोई न कोई धंधा पकड़ ले तो किम ब्याह सगाई हो जाएगी, ना तो तन्नै बेरा है आजकल। चल ठीक है बाबू, तू ही आ जाइए बाबू, मैं नू कहूँ हूँ। ठीक सै भाई, मारूंगा चक्कर, ये बुआई कर दूँ हूँ खेत की, फिर आऊंगा भाई। ठीक है बाबू। हाँ, और ठीक सै बेटी, ध्यान रखिए, सुथरी ढाल रहिए। स्प्रे लेणी पड़ेगी, सारी बेल जलगी। अरे आमीन। काका राम राम। अरे राम राम, क्या लाग रहा है? काका क्यां का लागां थे? तन्नै तो भाई घणी ए साग सब्जी बो राखी है, अर के मेरे ख्याल ते फल फ्रूट के पौधे भी ला राखे हैं। हाँ, दो एक अमरूद के लगाए थे, वे जल गए, स्प्रे मारनी पड़ेगी। कोई ना, और बच रहे हैं, ये मौसमी के हैं भाई, चीकू चाकू के हैं, 5-4 साल में तेरे लागण लाग जाएंगे घर के फल फ्रूट हैं। 5-4 साल में तो कड़ै लागे थे काका, थामनै बेरा पहले खूब बात करनी पड़े। वो किते 3 साल में नू दिखा, हाँ भाई, यो पेड़ तैयार हो गया। भाई, खबायत तो हर एक काम में है, खबायत बिना कोई काम बण्या करे के? काका, इन बातां नै छोड़ो, नू बताओ संदीप कद आवैगा? भाई, होई थी फोन पर बात, मन्नै बूझी थी, मखा बेटा छुट्टी कब सी आवे है? न्यू बोल्या, बाबू, अर्जी दे राखी है छुट्टी की, ग्रांट होते ही फिर चाल पड़ूंगा। तो काका, एक काम कर, 6 महीने भूल जा। अरे, 6 महीने क्यां में लाग गए सैं, 15-20 दिन में मेरे ख्याल तै वा पास हो जाएगी, बैठेगा ट्रेन में। तो उस तै पहला कईयां नै अर्जी लगा राखी होगी, उनकी भी तो क्लियर करनी है पहला। भाई, इसका भी नंबर पड़ जाएगा, छुट्टी तो सब नै मिलणी है। अच्छा, वो किल्ल्यां तू जिक्रा करे था, न्यू कह था मैं बोऊंगा इब के। हाँ, सोच तो रहा हूँ, थारे लिए और बोलूँ, दो तो सैं मेरे धोरै। तो भाई फिर कद बोएगा, लेट होण लाग रहा, बारिश होगी दाऊं, हैं? तो बारिश होई है, तड़के ट्रैक्टर आला ले आऊंगा, वो खाद गिरवा रखी, पहले तो वा छिड़वाऊंगा। खाद चाहिए तो दो ट्राली मेरे धोरै है भाई, वो ठा लिए, बेच सकते हैं। वो ना थारे ले गलाएगा। थारे ले किल्ल्यां में गिरणी सै। और निशा, मौसा मौसी ठीक थे के? हाँ, सारे बढ़िया भाभी। थम अपणी बताओ। हम भी ठीक सां, पर नू बताओ, कै दिन खातर आए हो? इब तो रुकदे होगे। ना ना भाभी, रुकण का कड़ै काम सै, तमनै बेरा तो सै, वो भी बाहर रहवै, अर फेर मेरे सासू सुसरे का मेरे बिना जी ना लागै, दो ए दिन डटूंगी। 10-5 दिन का तो के रुकणा है, रुक जाओ। इब की बार नू है, मेरा जी उठ रहा है, क्योंकि माँ तो चली जा है बाहर, कदे ताई और कन बैठ जावै है, अर मेरा जी ना लाग रहा, तो मैं नू सोचूं थी कि 10-15 दिन रुक जाओ और थम। कित 10-15 दिन भाभी, 2 दिन भी मुश्किल तै कहे हैं, अक 2 दिन तो डट के आऊंगी। नाटैं थे अक खड़ी खड़ी हो आइए, तड़के चली जाइए अर सांझ नै वापिस आ जाइए। फिर चलो, मखा ना। ठीक है वो तो। वो मन्नै थारे तै एक बात करनी थी। हाँ, बोलो ना। वो जब तै थारा भाई गया है ना, तो बाबू के थोड़े से के ठीक ठाक तो रहता होगा बाबू? हाँ, ठीक ठाक रहवै है, मतलब भीतर आवै जब खांस के ना आता, और नू सीधा बोलै है मन्नै भी, मतलब चाल चलन मन्नै ठीक ना लागी। भाभी, जो बोलण लाग रही है ना, उड़ै चुप हो जाइए। तन्नै नू बेरा है, पंचायती आदमी है अर फौज में रह के आ रहा, उसनै नू ना बेरा अपणे घर में क्यूकर रहणा अर क्यूकर ना रहणा। मेरा मतलब वो कोन्या, मैं नू बताऊं थी। तू रहण दे, वो मतलब कोनी। तू तो सीधी सीधी आंगली टेकण लाग रही है मेरे बाबू पे। आंगली की टेकण लाग रही, मैं बताऊं हूँ, मतलब थोड़े बाबू नै समझा दियो। माँ बाहर चली जा, जब भीतर आ जावै है। तो के हो गया फिर? घर है उसका, आ सकै है। अर या चीज तो तन्नै भी ध्यान देणी चाहिए ना। बाबू भीतर आवै, चलो उसकी आदत कोनी खांसण की, तू आता देखै तो घूंघट कर ले, तन्नै बोलणा जरूरी है? तो काम के चक्कर में घूंघट ना भी हुआ जीजी, पर इसका मतलब नू थोड़ी खांस के तो आवै, उसनै नू बेरा के भी छोरा घर नै कोना, दूसरे कोई देखेगा तो के सोचेगा? कोई किमे ना सोचै, ये अपणी मन की मनगढ़ंत कहाणी है, और किमे कोनी। जो आण लाग रहा मुंह में वो ही बोलण लाग रही है। बोलण तै पहला ना बात नै तोल लिया कर, कितनी बोलणी और कितनी ना बोलणी। जीजी, धोरै तो कुछ बताती कोना, जो बात होण लाग रही वा ही बताऊं मैं तो थमनै। घणी ए बता दी, आई हूँ चाल के नै, चाह पाणी ना किमे और ना, बस। बुराई लागे करण। माँ की भी बता दे एक आधी बात, वा भी किमे ना किमे कसर करती होगी। तो जीजी, मन्ने जोड़ के थोड़ी बताई है, इब माँ कुछ गलती करती है कोनी तो माँ के बारे में क्यों कह दूंगी मैं? अच्छा। माँ ने बुरा क्यूकर बता दूं मैं? सासू की तो दुनिया कहती आई, या दुनिया ते न्यारी जो सुसरे पे आंगली ठाण लाग रही है, बाबू के लक्षण ठीक कोनी। के बात है? लत्ता तार दिया उसने सिर पे तै। आज बोल दी है, आगे ना बोलिए। बना दे दो घूंट चा, बनाती हो तो। बात करे 10-15 दिन डटण की। ये लक्षण देख के है ना, अर ये बात सुन के एक दिन डटण का जी ना करे। एक से बता, नू सोचे ना, अक तेरे माँ बाबू है, कोई बात ना, आ गया तो बेटी की ढाल राखण लाग रहा तने। चल ठीक कोनी। अर माँ कड़े जा रही है? सारा ही दिन ला दिया थमने भी। के करूं तो, हुण तार तूर टूट रहे थे, वे खड़े करवाए उसके प्रेम आले छोरे के लाग के। क्या बोल्या फिर, बा देगा वो खेत? बा देगा, न्यू बोल्या, ठीक से काका, मैं बोलूंगा इब के ना। माँ। निशा। राम राम। बाबू, राम राम। कोड बर आई तू? तू कद आई है? मन्ने तो घणी ए देर हो ली, बाड़े में आऊं थी मैं तो थारे ते मिलण खातर। ए, हम तो खेत में जा रहे थे। बेरा ना, भाभी नू कहवे थी अक बाड़े कानी जा रहे हैं। ए, हम तो खेत में जा रहे थे, बाड़ा में के बता तेरा बाबू गोबर गेरे था। हाँ, यो काम और करवा ले, या एक कसर रह रही थी गोबर ढुआवण की। फिर फौजियां ने तो सारे काम आवे हैं। अरे इतना करड़ा क्यों देखे, मैं तो मजाक करूँ थी। फौजियां ने हाथ भी ठाणा आवे से, फालतू बोल रही तो। हाँ, या बात तो सही कहे। बस, आपस में लड़न लाग गए। मेरी भी राजी खुशी पूछ लो, मैं भी चाल के आई सूं। ए बेटी, तेरी भी राजी खुशी की पूछांगे। यो तो म्हारा प्यार प्रेम से, घोलां थोड़े सां हम। बढ़िया है। अर फिर तू के न्यू ए आई है? 20 फोन करे, तेरी सासू धोरे न्यारे, तेरे सुसरे धोरे न्यारे। तो माँ, इब उड़ै अकेली काम करण आली तो मैं हूँ, अर तन्ने बेरा है, मेरी सासू का जी ना लागे मन्ने भेजे पाछे। इब तो अपने घरां भी ना आओगी के कदे? अर फिर एक हफ्ते की कही थी मन्ने तो तेरी सासू ते। हाँ, एक हफ्ता, 2 दिन खातर मुश्किल भेजी सूं। तू फोन कर दिए, न्यू हफ्ता डट के आओगी छोरी। ना ना बाबू, मेरा भी जी ना लागे। सही कहे है वो, बटेऊ बाहर न रवे है। हाँ। Our new कहा करे, बेटी कानी ते सीळी बाल आंदी हो ना, तो अपने घरां ए भली से। और के। अच्छा। तने किमे चाह पानी पिया से कि नहीं सही बे? बतला ले बाबू बेटी, अर मैं पानी तो मन्ने पी ए लिया बाबू, घणी देर की आ रही सूं। आजा, बैठ के बात करेंगे। बैठ बेटी। बैठ। ठीक तो थे ना तेरे सासू ससुरे? जमा बढ़िया। तेरी सासू ने राजी रख्या कर, मीठी मीठी बोल के, किमे काम करवा ले, तेरा सारा लाग जा काम में। क्यों बाबू? सुसरे ने के मोरनी का भाठा मार रख्या, उसने भी राजी रखे। तो सारे राजी रहवें, मैं आगा आगा काम करे जाऊंगी तो राजी रहेंगे। ए, न्यू से बेटी, मिलजुल के कर ल्योगे तो बढ़िया है बात से ना। हाँ। एक आदमी पर लोड ना पड़े काम का। अच्छा, मेरी बात छोड़ो, मैं थमने नु कहूँ थी। हाँ। देख, भाई तो सै कोनी आड़े, ठीक से, भीतर है ना, थम जाया मत ना करो जब मेरी माँ ना हो। के मतलब बेटी? माँ, मतलब के होवे था? हे बाबू ने खंगारा करण की तो आदत सै कोनी। अरे वा काम लाग रही हो, सिर पर पल्ला सै के ना है, सौ बात। क्यों मौका देवे किसे ने? फिर के बात होगी? म्हारी तो बेटी ए बरगी सै वा। माँ, बेटी बरगी ए सै, बेटी तो कोनी। रवे ते गी वा इस घर की बहू है। अर काल ने कुछ बात होगी अर परसों किमे और लिकड़ेगी। इसते अच्छा ठीक से बाबू, खंगारा करके तो जावे कोनी, जाण की टाल कर देगा भीतर, तन्ने रुक्का मार ले। तो इब घर में बड़न ते भी रह जावां के, बाहर रहूं के बेटी? माणस तो घर में आओगा, घर का आदमी। बाबू, आवे तो गा, नाटे कौन सा तेरा घर है? फिर थोड़ा सा खंगारा कर ल्यो तो नू है ना, सिर पे पल्ला गेर ले अगली। थोड़ा ऐतराज माने, क्यों मौका इसी देवे? कोई बात कोन्या बेटी, जिसी तू सोच रही से। सही कहवे है छोरी, भीतर बड़े, जब खांस के भी बड़ सके। इब एकला फौजी ना रह रहा, फौजी का बाप भी हो रहा से, अर एक सुसरा भी हो रहा से। हाँ, खांस खांस के करवा दो मेरा दमा। मैं कभी न्यू सै कोनी उसके बेडरूम में जाऊं हूँ। बाबू। रसोई ताईं चल्या गया भाई, इन्ना उन्ना कमरे में चल्या गया एक आध बे। ओहो, तो के बात होगी? एक हल्का सा ए तो खंगारा करना है। अरे यो तो अदब की बात से। यो ना माने बेबे, फौजी आदमी रह गया, अर दिमाग तो इनका ओड़े ही चाट ले से और के। अरे इब ये है ना फौज आले नियम लागू, याड़े ना हुए। हाँ, या ए बात मैं कहूँ, और फौजियां में के कमी हो से। हाँ। मैं मजाक करूँ, मेरे कानी कड़वा कड़वा क्या थम डट जाओ, ठीक से, फिर चालू मत हो जाइयो। ठीक से। बना लिया बेबे रोटी राटी, ले ना बनाई हो तो। ना, लाग रही थी वा। आ जे बेटी, वार हो से। माँ, तावले आ जाइयो। कदे घणे दिन लगा आओ, मेरा जी ना लागै, थमने बेरा ना। तावली क्यूकर आऊंगी मैं? दोफारा दिन तो इस्से का सासरा हो जाएगा, घंटा आध घंटा तो इसकी सासू तै ही बतला बोली करूंगी। अर फेर तेरे मामा होर कै जाऊंगी, वो घणा बीमार हो रहा है। अर माँ, एकली जाण लाग रही, थम दुखी हो जाओगे। बाबू नै भी गैल ले जाओ ना, बाबू भी मिल आवैगा मामा तै। माँ कहवै तो सही है, ले चाल बाबू नै भी गेला, कह दे तैयार हो लेगा। ए बावली बेटी, या एकली रहवैगी, कोई बाहर भीतर का आ गया तो या बोलेगी के उसकै गेल? कोई ना माँ, बोल के बता दूंगी, न्यू कौन आवैगा। वो तो ठीक कहवै जीजी, ले जाओ। तेरा बाबू आड़ै ही सै, घणी चिंता ना करै, इतना भी बीमार कोनी तेरा मामा। अर फेर रात रात की बात सै, सवेरे आ जाऊंगी मैं, और घर में एकली कुकर रहवैगी, चाल इब। ठीक सै। ठीक सै भाभी, ध्यान राखिए घर का। ठीक। मैं सारा काम करे पाछै भी कती ठाली ठाली हो रही हाँ। अर माँ कै जाए पाछै तो कती जी ना लागै, कती घर इसा खाली हो गया। उनका ही फोन ना आया आज, 2 बज रहे हैं, नहीं तो कर लिया करें इतनी देर। मैं ही मिला लूँ आज तो। ठाऊंगी तो दिखा। हेलो। हेलो। हाँ। ठीक सो? मैं तो ठीक सूं, आज तेरा कुकर फोन आ गया? क्यों, मैं ना कर सकदी फोन? कर सकै है, कर्म तेरे ठीक सै। क्या आज फोन मैं गेली लेके आ रहा हूँ, धर के कोनी आया। तो फिर गेली फोन लेके आ रहे हो तो फोन ना करना होता? अरे तो फिर ड्यूटी पे हूँ, फोन कान कै लगाए हांडूंगा के? फिर कोई ना, 10-5 मिनट तो आदमी काढ़ ए सकै है। वो छोड़ इन बातां, के करण लाग रही है? कुछ ना, बस बैठी थी। माँ आज मामा कै गई। अच्छा, मामा कै गई के? आज जीजी आई थी, वा फिर खड़ी खड़ी आई थी, फिर चली गई। ओहो, देख ले, निशा ली, मेरे धोरै फोन भी ना करया भाई, गरड़ा काम हो रहा है ना, तन्नै करया ना निशा नै करया। मिलाया था मन्नै, आपने ठाया कोनी फोन है, और फिर वा जल्दबाजी में आई थी खड़ी खड़ी, फिर चली गई। माँ पहली उसनै छोड़ के आवैगी, फिर मामा कै जावैगी। न्यू के बताओ, कर रही है? बाबू, बाबू, यो के करण लाग रहे थम? एकदम भीतर आण लाग रहे हो। थोड़ी बहुत तो शर्म लिहाज होणी चाहिए थमनै। ए, तो मैं बाबू, थोड़ी बहुत तो शर्म आणी चाहिए ना थमनै। थारे बेटे की बहू हूँ, अर यो के करण लाग रहे हो? कम से कम बोल के तो आ जाणा चाहिए। ए, तो मैं न्यू सोच्या के सोचण लाग रहे हो? या ही तो सोचण लाग रहे हो। कई दिन तै या बात नोट करण लाग रही हूँ। थम मन्नै कती लुगाई बणाण नै हो रहे हो, न्यू थोड़ी ना होया करै। ए, मेरी बात तो सुन। तो कौन सी बात कर ले? थम तो कती इज्जत का गाहक हो गए। थोड़ी बहुत शर्म आणी चाहिए। मैं थारी बेटी समान हूँ और थम के करण लाग रहे हो? ए, मेरे मन में ही था। मन में सब कुछ है बाबू, मैं सोचूं हूँ थमनै और समझूं भी हूँ। जो पैड़ी चाल रहे हो वो न्यू ना होया करता। ए, तो मेरी बात तो समझ तू। बाबू, के सुण ल्यूं मैं? थारै आगै हाथ जोड़ूं हूँ, मन्नै बख्श दो। थम जो सोचण लाग रहे ना, उसी कोन्या मैं। ए, तो मन्नै इसा के कर दिया, तू इतनी छोह में आगी? तो और छोह में भी ना आऊं बाबू, थारे लक्षण मन्नै दिखण लाग रहे हैं। थोड़ी बहुत न्यू देख ल्यो कि मैं थारी बेटी हूँ, और थम जो मन मान लाग रहे हो वो करण लाग रहे हो, और थम नाजायज फायदा ठाण लाग रहे हो, क्योंकि आज माँ घर नै कोना थी। मैं तो न्यू सोच के आया था, मखा ले। हाँ, थम तो सोच के आए थे, अक लुगाई बणा ल्यूं, आज एकली है, मौका का फायदा ठाण आए थे थम। तू मेरी बात तो सुणे, सुणे ना रही तू। सुण राखी थारी बात, मन्नै किमे ना सुणनी। बस मेरे कमरे तै बाहर हो जाओ। जो भी थम करण लाग रहे हो, बहुत गलत करण लाग रहे हो। एक बार सुण तो ले मेरी बात, मन्नै भी तो मौका दे। हाथ जोड़ूं हूँ, हाथ जोड़ूं, चले जाओ, मत ना करो यो काम, मत ना करो बाबू, चले। ये काम होण तै पहले वो मन्नै भगवान ठा ले। अर मेरे पर कोई विश्वास ना करे कि चाहे किसे तै बता ल्यूं मैं, चाहे हेलो। सब मन्नै गलत समझे। हेलो। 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 के हो रहा है? के आवाज आण लाग रही थी? तेरे बाबू, के बात होगी? के करण लाग रहा है बाबू? ये फोन तो चालू ही था, थमने सुण ली होगी ना सारी बात। बाबू के लक्षण ठीक ना है, कई दिन हो गए। अर मैं थम तै बताण की कोशिश करण लाग रही थी, माँ तै भी बताऊं थी, माँ भी ना मान रही मेरी बात। न्यू ही भीतर आ जावै है अर कती न्यू बोलै जणू मैं इसकी लुगाई हूँ। अच्छा, बात अड़ै तक जा ली। अर तन्नै मेरे तै इब ताईं कोनी बताई, के बात है? मैं भी उन बरगा सोच लिया कि तेरी मानूं कोनी है। अरे मन्नै मेरी लुगाई पे यकीन है, तो कम से कम मेरे तै बतांदी सरी। अरे इतनी बड़ी बात होगी, बाबू आज भीतर ही आ लिया। बाबू कै शर्म लिहाज सै कोनी। अरे मन्नै कही थी माँ तै कि माँ बाबू नै ले जा, बाबू जानबूझ के ना गया। उसनै न्यू बेरा था कि आज एकली है, आज मैं मौका का फायदा ठा ल्यूं, कती भीतर आया घर नै। मन्नै ना रहणा, के तो आ जाओ, नहीं मैं कुछ खा पी के मर जाऊंगी अड़ै। ना, ना, एक काम, मैं आज छुट्टी ल्यूं सूं अर आज चालूं सूं, अर पहले मैं बाबू तै बात कर ल्यूं, और किसे तै पाछै। ठीक, टेंशन ना ले, घबरावे ना, मैं आया, मैं करूँगा इन सारा तावळे आ जा, मैं माँ धोरै फोन करूँ, मैं ना रह सकती अड़ै एकली, मन्ने विश्वास कोना बाबू ते, बाबू कुछ भी कर सके है। ये बाबू किमे कोन कर सके, एक बार फोन तो करण दे मन्ने बाबू धोरै। डट, तू टेंशन ना ले, मैं तेरे गेली हूँ, चाहे सारे तेरे खिलाफ हो, पर मैं तेरे गेली हूँ। ठीक है। मैं पहले ही कहूँ थी, माँ ले जा इसने, मन्ने बेरा था इसका। मेरा इस घर में जीना दूभर हो रहा है, ना मैं किते बैठ सकती, ना मैं किते लेट सकती। बहू ने इसा घिनौना इल्जाम लगा दिया, कम तै कम एक बार मेरी बात तो सुन लेती, पर सुणन नै ही तैयार कोनी। इसा हल्ला गुल्ला कर दिया जणू तो मन्ने बेरा ना के जुल्म कर दिया। छोरे का फोन। हेलो। हेलो। हाँ बेटा, ठीक सै तू? मैं तो ठीक सूं बाबू, पर तेरे लखण ठीक कोनी। बेटा, के बात होगी? न्यू क्यूकर बतलावै है तू? बाबू, इब न्यू भी पूछे है के बात होगी? अरे शर्म आणी चाहिए, तेरे बेटे की बहू है, तेरी बहू कोनी, जो तू लखण करण लाग रहा। यो तो चोखा वो फोन मिल रहा था, मन्ने सुन ली थारी सारी। बेटा, हैं? इसी कोई बात कोनी जिसी तू सोच रहा है। अरे बाबू, के तने बाबू कहंदियां भी शर्म आवे है? तेरे तै ठीक दूसरे हैं, इज्जत तो कर ले। अर तै, अरे खुद घर की इज्जत पै हाथ डालण लाग रहा। अरे अरे बेटा, मैं तो अपनी बेटी बराबर समझूं उसने। बेटी कोनी, तने बहू बराबर समझी, पर जो चाहवै था वो होया कोनी। ये तो चोखा वा भले घरां की सै, ना तो बेरा ना के होवै अर के नहीं। बेटा, कोई तो मेरी बात सुणो, कोई मेरी बात सुणन नै तैयार कोन्या। मन्ने इसा कुछ ना करया बेटा। बेटा। अरे तेरी के सुणूं बाबू, सुणन आले राह तने छोड़े कोनी। अरे एक बात और सुण ले, मैं हूँ आज चाल पड़या, 3 दिन का रास्ता है, इतने कै तो किमे खा पी के मर जाइए अर ना किते लिकड़ जाइए, ना तो मैं मेरी बहू ने लेके लिकड़ूंगा। बेटा, बेटा, तू क्यों इतनी जल्दबाजी कर रहा है? मन्ने इसा कुछ ना करया। छुट्टी आओगा जब बता दूंगा सारी बात। छुट्टी आऊं जी, बताण की जरूरत ना पड़े बाबू, मेरा छो इसा उठ रहा कि मैं खुद मार दूं थमने। अरे बाबू भी क्यों कहूं सूं, दुष्ट है तू, नीच, तेरे तै गिरोड़ा इंसान मन्ने आज तक कोन देख्या। बेटा, एक बार मेरी बात सुन ले, एक बार। मन्ने बेटा कद्दे भी बोड़िया हाथ कोई गलत हरकत ना करी। ये बोड़िया गलत सोच रही है, तो मैं इब के कर सकूं बेटा? गलत तो थम सोच रहे हो। अरे बाबू, मन्ने इतनी बातें कोन करनी, मैं बस लिकड़न लाग रहा हूँ। मैं बताण लग, मेरे तै आण तै पहले किते चले जियो और क्या खा पी के मर जाओ। मन्ने क्यों जरूरत कोनी, काट दे फोन। बेटा, बेटा, बेटा। कोन्या कृष्ण, कोई सुणनिया कोन्या तेरा एड़ा। अर इब जी का करना भी के सै, जै इब भी जीवेगा तो यो समाज जीण नहीं देगा तने। अर छोरा होगा, छोरा आगे मैं किस तरह नजर मिलाऊंगा? हैं? छोरा तो इस बोड़िया की बात मानेगा, मेरी बात थोड़े सुनेगा। ना, ना कृष्ण, इसी बेइज्जत की जिंदगी तै तो मर जाना ही ठीक सै, ना तो यो समाज मन्ने ताने सुणा सुणा मार देगा। अर छोरा तो आग बबूला हो रहा था, वो तो मन्ने भरे चौक में मार देगा, वो किसे की ना सुणे। मर जा कृष्ण, उसके आण तै पहले मर जा। चौधरण, या बात किस तरह बणी? चौधरी तो दाऊं ठीक ठाक था, उनकै तो कोई बीमारी भी ना थी। मौसा, म्हारे समझ में ना आ रही, या के बणी? मेरे काका नै तो क्याहें का दुख कोन था। अर सही बूझे नै, तो मन्नै लागै वो आपनै फांसी ना खाई, वो किसी नै मार के लटकाया होगा। के बोलण लाग रहा भाई तू? निशा, नू बता, काका नै क्यां का दुख था इस घर में? सारे सुथरी ढाल रहा करते। दुख तो किसे बात का ना था, पर नू थोड़ी बेरा था, नू हो जाएगा। अरे नू किसे का नाम भी थोड़ी ले सके हाँ आप ही। किसे का नाम ना लेना भाई। अर वो फौजी आदमी था, उसका मरया मरया के भी क्यों इज्जत का बट्टा लाओ हो? या बात आड़े रहण दो। कोई भी आवे, उसते न्यू कह दे, छाती में दर्द हो गया, खेत में गया था। तो माँ, बात का तो बेरा लागना चाहिए ना, के बात होई सै? चौधरी, तमने तो बेरा ही होगा, तमने तो बताई होगी किमी, के दुख था, के तकलीफ थी। नू तो माणस फांसी किस तरह खागा? कति चारों रास्ते घिर जा है ना, जिद मरा है माणस, नू मरा कोनी। बाबू। भाई। यो के है? ये है। और क्या खातर रोवे है माँ? उस आदमी ने रोवे है और ठीक हो गया जो मर गया, ना मैं मारूं और उसने आके। संदीप। वो बाबू कुहाण के लायक ए कोनी। आमीन, म्हारे घर का मैटर है और तू चुप रहिए, मैं बोलण लाग रहा हूँ ना, बस। बेटा, के करण लाग रहा है? भाई, तू, तन्ने नू बेरा भी है? हाँ, मैं सही बोलण लाग रहा। माँ, यो थप्पड़ खुद के लोग के मारे रे, मेरे क्यों मारे से? क्योंकि उस तेरी बहू पे, इज्जत पे हाथ डाला था वो, मन्ने मेरे कान्ना तो सुनी है फोन के ऊपर। के? माँ। बेशरम, एक बार सोच तो ले, के कहण लग रहा तू? मैं सही कहण लग रहा हूँ माँ, क्योंकि मैंने मेरे कान्ने सुनी है, उसका विश्वास ना भी करता मैं जब बतांदी तो, पर वो कान्ने सुनी है ना, मन्ने विश्वास हो गया, क्योंकि वो कमरे का भीतर बड़ रहा था। अरे या तो ठीक से भले घर की है, बोलती कोनी, बोले क्यों कोनी? बता, हाँ बेटी। के बात थी उस दिन? के बात थी? ये सही कहण लग रहे हैं बाबू। माँ, हम तो मामा चले गए थे और बाबू कमरा में बड़ गया था, मैंने सुना दी, ज्यां ती चला गया होगा। और थारे तो मैंने कई बार बताने की कोशिश करी। और जीजी, थारे तो मैंने खुल के बता दी थी जो भी बात थी, फिर भी मेरे सर पे आए, मेरा बाप इसा होना। अरे मैं भी न्यू सोचा करता, मैं कहा, मेरा बाप पंचायती आदमी है, बहुत घणा बढ़िया है। अरे इसा बाप होण तो बढ़िया ना होवे तो ठीक से। बहुत हो ली। बहुत हो ली माँ। मन्ने बेरा है, के था वो। अरे तेरी बहू तै न्यू तो पूछ, तू न्यू तो बता दे, अक कदे तन्ने ऊपर नजर ठा के देख्या के उन, तेरा हाथ पल्ला लगाया के उन, कदे अच्छा मंदा बोल्या के वो? उसके रूल थे, उसने न्यू सोच्या अक मेरी एक निशा गई है, दूसरी निशा घर में आई है। अरे मन्ने कदे न्यू कोन देख्या। फौजी आदमी के रूल्यां का बेरा के तन्ने? एक गरीब घर में पैदा हुई तू। माँ। तन्ने इज्जत बेइज्जती का बेरा ना। मरे मरे के मेरे आदमी के इसी कालस ना चेपो। माँ, कालस ना पोती। तू एक बार न्यू कह दे, अक मन्ने मेरा बाबू उल्टा बोल्या, मैं सारी जिंदगी की छोर एक भी आंसू ना ल्याऊंगी मैं। माँ, एक भी। उस दिन मैं आई थी, भाभी ने मेरे तो बताने की कोशिश करी थी, बताई भी थी कि मन्ने बेरा था उसका, अक उसने खांसना ना आवे, उसने बोलना ना आवे, वो अपना घर समझ के, अपने बालक समझ के भीतर बड़्या करता। अर मन्ने सौ बार न्यू कही, स्याणी, मेरे पे खांस्या ना जा। बोल कोनी। हैं? अरे मन्ने बोल। जो मेरी माँ कहे ठीक से कहवे, कदे तेरा हाथ पकड़ा हो, कदे तेरे सिर पर का पल्ला तारा हो, या फिर तेरे तो कोई अच्छी मंदी बात कही हो कि बेटी न्यू है, सुनीता न्यू है, किमे तो बोल। मन्ने अरे यार, बस तेरी तेरी सुनी थी, बाबू की तो सुनी कोनी। के बतावेगी या? इसने न्यू पूछ, तेरा बाबू इसने कै बार न्यू पूछा करता, बेटी के खावेगी, के खावेगी? बोलती कोनी। बेटी, सच्ची बता दे, बात के थी? बाबू कही तो कोना, पर मन्ने नू लाग्या करता कि बाबू की गलत नजर है। अच्छा, अच्छा। तेरे लागण तै वो बात सच्ची होगी के? अरे। मेरा बाप उल्टा आ जाएगा इबे। मन्ने उ दिन भी टोकी थी तू। बोलण तै पहला सोच लिया कर, बात ने तोल लिया कर, तू के बोले है? मन्ने कितनी बोलनी और कितनी नहीं। पर मन्ने तेरे पे विश्वास भी कर लिया कि मेरा बाबू गलत से। अरे, तेरे सोचण तै वो गलत हो गया के? तड़कै नै तो तू बेरा ना किसने के सोच लेगी, मेरी भाण ने भी गलत सोच लेगी, मेरी माँ ने भी। अरे, जो बात थी वो ढंग तै बता दे रे। मैं आप लुगाई के चक्कर में कि मेरा बाबू गलत हो गया। अरे, मन्ने मारया वो, मैं कहूँ, खुद कोनी मारया, वो मन्ने मारया, मेरे बोलां ने मारया है। अरे, अरे बेटी। बाप बरगा बाप नहीं, और फिर भी तन्ने उस पर लांछन लगवा के मैं कोनी कित्ते तै, जो तेरी बातां में आके उस भला आदमी ते बेरा ना के के कह दी, और आज वो इस दुनिया में कोनी रहा। मेरी वजह ते, मेरी वजह ते आज मेरा बाप। बेटी, कोई बात थी, तेरी सासू ने बता दे, हमने बतावा, बैठ के बतलावा। यो तो देख, के कर दिया। मन्ने भी, मेरी गलती थोड़ी ना, मन्ने तो कुछ कही है कोनी। हाँ, बस जीजी ते भी कही थी मन्ने। अरे। कहण में कसर क्यों छोड़ छोड़ दी थी भाभी, तू कह देती म्हारे तै। हाँ, अरे मेरे पे गलती होगी। गलती। मैं तो इब गलती माने तो वो उल्टा कोनी आवे। माँ, मन्ने ना सोची कि बाबू की गलत नजर है, बाबू बिना एक हाथ से भीतर आ जाया करता। एक बार बेटी बन के न्यू तो पूछा होंदा, बाबू, तेरे विचार किसे हैं? सही कही है, बहू बहू है। अर मैं तो न्यू कहूँ, एक बेटा किसे का ना होयो, राम दो देवे। जे एक बेटा बहू खराब लिकड़्या हो ना, तो दूसरा का आंगण में जाके बैठ जा। अर जे दूसरा खराब लिकड़्या हो, इतना पहलड़ा के मन में बाबू खातर प्यार जाग जा, पर उस आदमी ने कित्ते ठिकाणा ना मिल्या। अरे मैं म्हारे घर आ जा रही थी, मन्ने फोन करके न्यू बोल्या, स्याणी, आज मेरे दो पैरां ने जगह कोनी, मेरी बाट ना देखिए। इसने तो मौका चाहिए था ना, घर में कोई कोनी। इब कर तू अपने मन की, इब तो होगी, होगी राजी। मन्ने न्यू बोल्या, अक मन्ने के बेरा तू छोरी ने छोड़न गई है। मन्ने सोच्या तम सासू बहू सो, अर मैं भीतर गया था। अर उस बहू ने मेरे इसे इसे पड़चंदे मारे, मेरा जीण का राह कोनी। मन्ने सौ समझाया, अक मन्ने आ जाण दे, पर ना। गलती हो गई मेरे से। अरे तेरी गलती की वजह से मेरा बाबू। अरे तू के बोल्या? अक मैं इसे बाप की चिता ने आग ना देऊं। इब एक काम करिए, अपनी बहू ने फौज में ले जा, मेरी चिता ने भी आग ना दिए। मैं नहीं सोचूं कि मेरे की बेटी कोई थी। माँ, माँ। गलती हो गई। कोई ना चौधरण। माँ, मेरे पे गलती हो गई। हिम्मत रखो। और बेटी नू का